रत्नकेयूरमुद्रितं तप्त कांचन संकाशं पीत निर्मल वाससं इंद्रादिसुरमौलिस्त स्फुरन्माणिक्य दीप्तिभिः विराजित पदद्वन्द्वं शङ्खचक्रादिहेतिभिः गरुत्मताच्च विनयात् स्तूयमानं मुदान्वितं स्वरितकमलसंवासं कृत्वा तु कवचं पठेत् नरसिंहो मेषरः पातु लोकरक्षार्थसम्भवः सर्वगोपीस्तम्भवासः स्वालं मे रक्षतौ ध्वनिं नरसिंहो मे दृशौ पातु सोमसूर्याग्निलोचनः स्मितं मे पातु नरहरिः मुनिवर्यस्तुति प्रियः नाशं मे सिंहनाशस्तु मुखं लक्ष्मी मुखप्रियः सर्वविद्याधिपः पातु नरसिंहो रसनं मम वक्त्रं पत्वा इन्दुवदनं सदा प्रह्लादवन्दितः नरसिंहः पातु मे कण्ठं स्कन्दौ भूभृत् अनन्तकृत् दिव्यास्त्र शोभित भुजः नरसिंहः पातु मे भुजौ करौ मे देव वरदो नरसिंहः पातु सर्वतः हृदयं योगसाध्यश्च निवासं पातु मे हरिः मध्यं पातु हिरण्याक्ष वक्षकुक्षिविदारणः नाभिं मे पातु नरहरिः स्वनाभि ब्रह्म संस्तुतः ब्रह्माण्डकोटय कट्यं यस्य सौ पातु मे कटिं गुह्यां मे पातु गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपद्रेक् उरो मनोभव पातु जाननी नररूपद्रेक् जङ्घे पातु धरभर हर्तायौ सौ नरकेशरी सुरराज्यप्रद पातु पादौ मे नरहरीश्वरः सहस्रशीर्ष पुरुषः पातु मे सर्वशास्तनुम् मनोग्रह पूर्वतः पातु महावीराग्रजोग्नितः महाविष्णुर्दक्षिणे तु महाज्वालास्तु नैऋतः पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नरसिंहः पातु वैयाव्यं सौम्यां भूषण विग्रह ईशान्यं पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयतः पातु मृत्योर्मृत्योर्नरकेशरी इदं नरसिंहकवचं प्रह्लादमुखमण्डितं भक्तिमान् पठे नैत्यं सर्वपापैः प्रमुच्यते पुत्रवाञ्छनवान् लोके दीर्घायुः उपजायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोति संशयम् सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूमि अंतरिक्ष दिव्यानां ग्रहाणां निवारणं विषिकरोग संभूत विषपाहारणं वरं ब्रह्म राक्षस यक्षाणां दूरोत्सारणे कारणं भुजेव तलपत्रेव कवचं लिखितं शुभं करमूले कृतं येन सिद्धयेयुः कर्म सिद्धयः देवासुरमनुष्येषु समसमेव जयं लभेत् एक संयंत्र संयम वा यः पठेन्यतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं मुक्तिं मुक्तिं च विन्दति द्वात्रिंशति सहस्राणि पठेत् शुद्धात्मनं नृणं कवचस्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धे प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिर्मन्त्रणां तिलकं बिभ्र्यद्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वर्याभिमन्त्र च
प्रसयेद्यो नरो मन्त्रं नरसिंह ध्यानमाचरेत् आचरे तस्य रोगप्नश्यन्ति यस्य कुक्षि सम्भवः गर्जन्तं गार्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हठन्तं रूपयन्तं तापयन्तं दिविभूषितं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं सम्मानन्तं भरन्तं वीक्षन्तं पूर्णयन्तं करनिकर्षते दिवसिंहं नमामि गर्जन्तं गार्जयन्तं भुजपटलं स्फोटयन्तं हठन्तं रूपयन्तं तापयन्तं दिविभूषितं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं भरन्तं वीक्षन्तं पूर्णयन्तं करनिकर्षतेर्देवसिंहं नमामि गर्जन्तं गार्जयन्तं भुजपटलं स्फोटयन्तं हठन्तं रूपयन्तं तापयन्तं दिविभूषितं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं भरन्तं वीक्षन्तं पूर्णयन्तं करनिकर्षतेर्दिवसिंहं नमामि इति श्री ब्रह्मांड पुराणे प्रह्लादोक्तं श्री नरसिंह कवचम संपूर्णम। नरसिंह देव भगवान की जय। हरे कृष्णा बारी बारी लायकोर्न कनिका तो संगला कितली चंद जल्ला गोता सर हमको पूरा नरसिंह कवच आइकोनु इतली तृप्ति जल है कि नरसिंह देवालय हमको पूरा प्रार्थना कोरिया कि पूरा भागवत पुराण कोंकणी तन्नी ऑन सकड़ ऐकतास की तंग पूरा हिज ग्रेस राधा कुंड प्रभु जी लसंगोनु गोलोक वृंदावन अंत डायरेक्ट पावच प्रयत्न करो हम भारी भारी लाइक जस्ट थैंक यू वेरी मच। आयतारा पूरा आयतारा सकाळी 9:30 घंटे का चरडो आका श्लोक शिकायता असाची कोंकणी बालोत्सव तंतु कोंकणी शिकायता असाची त्या नरसिंह कवच जल्लल अस मस्त चरडवाना त्या मनपाट केल्लल अस तंका 30 श्लोका लगी त्यांनी आता कशी कनिकान सांगला तशीच पूरा चरडू सांगता असाची तशीच आता लेसन्स फ्रॉम मणिग्रीव नळकुवेरा मणिग्रीवा तंतु श्लोक चलता सर नरसिंह प्रेयर्स ऑफ नळकुवेरा मणिग्रीवाच तंतुले दे श्लोक जल्लल अस तेवे चरडू अशीची अशेत सांगला नरसिंह कवच अशी सांगता असच तेवे चरडू सांगेल खातीर पूरा देवालयाक मागून घेतास की श्रीला प्रभुपाद स्वामीना कशी आशी केला कि पूरा चरडो कृष्ण भावनामृतन देवका तसा न प्रायर्थकुनु येवका म्हणाले मागून प्रार्थना कोरून आयचे सेशनांत आमकां मुखार सुया आजी लेसन्स फ्रॉम सॉरी किलिंग ऑफ डेमन्स बाय कृष्णा तंतुले कोले पीडा म्हणले हस्त्येक मारलेल विषय चर्चा करूवत असाची त्या सूरकोरची फुडे परम पूज्य गुरुदेवाला चरणारविंदांतू नमस्कार कोरून तशीची डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपाद स्वामीला मागून घेऊन की पूरा वैष्णवाचार्य वैष्णव मलगडे तंगेल पूरा अनुग्रह मक्तास शिची तकलेल प्रार्थना मक्तास श्री कृष्ण परमात्मा लगी केदनाई तगेल उडगास काडो मळले मन दवरून घेवन जय राधा माधव अंतू आमकां सूर कोरिया।
जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जना वल्लभ गिरिवरधारी। जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जना वल्लभ गिरिवरधारी। यशोदानंदन व्रज जनरंजन यशोदानंदन व्रज जनरंजन यमुना तीरवनचारी यमुना तीरवनचारी। जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जना वल्लभ गिरिवरधारी। जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जना वल्लभ गिरिवरधारी। यशोदानंदन व्रज जनरंजन यमुना तीरवनचारी। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरि नाम संकीर्तन की जय। शिवांगे शिला प्रभुपाद की जय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवत्युत्तमा श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमः। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। आजचे लीले श्रीमद भागवतमाचे थंच स्कंद अंतू 43rd चैप्टर अंतू अध्याय अंतू संगीलस अंतू सुरवेरचनी दोन्हीचे श्लोक आमका ऐकूचे प्रयत्न करूया। श्रीसुक उवाच अत कृष्णश्च रामश्च कृत
शौचौ परन्तपा मल्लदुन्दुभिर्घोषम् श्रुत्वा द्रष्टुम् उपेयुध्यतु रङ्गद्वारां समासाद्य तस्मिन्नागमवस्थितम् अपश्यत् कुवलयापीडम् कृष्णोऽम्बस्तः प्रचोदितम् कृष्णोऽम्बस्तः प्रचोदितम् कृष्णोऽम्बस्तः प्रचोदितम्। साक्षात कृष्ण परमात्मा का मन अंधावर घेऊन आईच्या या लीले आम्ही चर्चा करू तसची श्रीमद भागवत मानतो अनेक लीले संगील कृष्णाला सनपणा तोगुनु कडेरताय आणि मस्त भक्ता तंगेला विवरण केलेलं असतं आईची चर्चेंत मी सुरवेरी कोलपीडा मळलिया हस्त्यक कशी मारलेला मळला कृष्णाना चर्चे करू असायची त्याची नंतर कोलपीडाला पुढली जन्म कश्य शिल्या मळला गर्ग समेतातून ऐकूच्या होत असायची तिन्हीच्या पिष्य हस्ती म्हणलेला ना म्हणजे कोपिष्ट जेवणाशील असती मद अशील हस्ती कशी कृष्ण भावनामृतांतू ऐकल्याक एक भक्ताक तो गुदेम करोचक प्रयास करता म्हणाला हा अपराधातून सुरवेरचे अपराधांत मी चर्चा करूया आणि कडेरी आम्ही हंत तुकून कशी बाहेर येऊचे म्हणाला त्याची विषय चर्चा करूक प्रयत्न करूया ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम् वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। पुन्हा स्वागत असतं सगळ्यांके भागवत पुराण कोंकणीच्या सत्संगांतू चर्चा करू असायची
आम्ही कोलय पिडाक कशी मारलेले म्हणून हे श्रीमद भागवत म्हणतो तितले आम्ही मन दिवन रुची आशिल्ले फल श्रीमद भागवतम जाल्यार आमकां ताजी रुच मेळका जाल्यार आम्ही केन्नाय सदैव जावन ताजे पठन करता आणि श्रवण करता. पद्मपुराणांतू भागवत महात्म्यांत विषय सांगिल्लो आसा 6.86 अंत. स्वर्गे सत्ये च कैलासे वैकुंठ नास्त्ययं रस अत पिबत सद्भाग्य मामुंजित करहिचे मामुंजित करहिचे. स्वर्गलोक जेवो सत्यलोक जेवो कैलास जेवो तो वैकुंठ जेवो हे भागवत रुची कथाचे आमकां खंयी मेळना. आम्ही इतले भाग्यशाली आसा की केन्नाय आमकां हे भागवत श्रवण करचे एक अवसर मेळटा आसा. ते केन्ना जाल्यार आम्ही ते काण घेवचे ना जसलो अवसर म्हणून हे श्लोक सांगता आसा. तेन्ना श्रीमद भागवत मातून एक हस्त्यताय मारची आम्ही आयकला रे. असुर जावन आशिल्ले असुर प्रवृत्ती जावन आशिल्ले हस्त्यक मारची कृष्णान कशी म्हणल पळोवन ते आमकां तांतून कसं शिकू मेळटा आणि कृष्ण परमात्माक आमी कशी चड उडगास काडयात म्हणलें आयचे लिहिल्यांत आमी आयकुचे वता. ताचे फुडें थोडे फुडली अध्यायांतू हाजे विशय सांगू आस की कृष्ण आनी बलरामो मथुरांत येवन खंय कंस की तेगेले जाग्यार येतना कंसान ताका आपोवचें कृष्णाक आनी बलरामाक गांवां येवचेक. तशी तांणी कंसाल्या जाग्यार येताची आनी थंय येतना मस्त नमुन्याचे कष्ट तांकां आसता. आईल कूडले एक बिल्लू नाही बाण बिल्लू ते कृष्ण वचून काणू मोण घालता. ते मोण घालून कूडले कंस कळत की कृष्णान हे दिसान चेल्ले ना मिगेल गांवां येवन ते बाण मोण घाल्लेलो आसा. आनी कूडले कंस सांगता पूरा सैनिके उद्योगचून कृष्णा धरयाची म्हणून. कृष्ण आनी बलरामो हेतून धांवन वताची. आनी सांजे तांणी ತಂತಂಗೆಲೆ ಗ್ವಾಲ ಬಾಲ ಒಟ್ಟು ಚಂದಕೋನ್ ಬೇಸೋನು खाण असायची. आमकां हे पळयत की कंसाक ते आयकलेची कृष्णा इला आनी पुरा सैनिका तांकां मारून घाल्लेलो आसा आनी हे भाण मोड घाल्लेलो आसा. हे मिगेल खातीर तितली चांग अवसर नाही. बहुशा मिगेल मरण लागीत म्हणलें भय तांगेले भितरी सूर जाता. ते तांणी निंदोचे वतना तांगेले मनांत तेंच दिसता सर कृष्ण कृष्णा कसं करचें हांव कृष्णाक कशें करचें म्हणलें तांगेले मनांत कृष्णा लुडगासू येता जाल्यार कशी रक्षण करचें कृष्णा कशी मारचें म्हणलें केन्नाय तांगेले मनांत आसता. हरदोसो
सकणी फुडें मल्लयुद्ध जेवचेक कंसान एक जाग्यार अरेंजमेंट केलेलें आसा. थंय पुरा जाणां त्या गांवचे येता आसता. कंसान नंद महाराजाक आपयलेलो आसा आनी ताका चंद करून एक आसनान बसकरलेलो आसा. त्यानंतर नंद महाराज उठ्ठशिले मस्त तागेले फ्रेंड्स आणि कवड गोलबाला तांगेला आनु चेडवाला आनु सगळे येवन थंय बशिल्ले आसा आनी तांकां पुरा चंद गिफ्टय दिता कंसू. आनी थंयची माहोल अशी असते की डुम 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 पुरा कडेन ताळमेळ जाता आसा. एककाची मल्लयुद्ध करताले योद्धा त्या जाग्यार युद्ध करचे जाग्यार येता आसाची. कंसू पळयता आसा आयलो एकल्याची आनी तांणी तांते गेले जंगेर पुरा आर्नो शब्द जाता आसा. म्हणलेले थंय एक मल्लयुद्धाचे एक एटमॉस्फियर क्रिएट जाता आसा. पळयताले पुरा जाल्यार ही कंसाल हृदयान तूं हे पुरा पळयता न्ही ताका दिसतास की अयो कृष्ण आयल्यार म्हाका मारतले की म्हणलेले भय्य तागेल्या मनांत आसा. हे अवसरान तूं आमी सुरवेर वाजिल्लो तो श्लोक आसा. अतः कृष्णश्च रामश्च कृतशौचौ परन्तप मल्लदुन्दुभि निर्घोषं श्रुत्वा द्रष्टुम् उपेयतु. कृष्ण आणि बलरामो चंद कोर्नो तांगेले वालबाला थंयसोन ते शब्द पुरा आयकून मल्लयुद्धाचे थंय आशिल्ले हे दुंदुबी घोष पुरा आयकून ते जाग्यार चमकून येतलो आसाची. अति सुंदर रूप कृष्णाले अश्यस की आमी हाजे फुडें आयकलें आसा. परहा पीडम नटवर बापू तांगेले अति सुंदर जावन आशिल्ले मोरपंख आनी कसं चंद तांगेले देह घुंगरू केसू. त्यानंतर त्रिभुवन कमलम तमाल वर्णम अति सुंदर तांगेले वर्ण तमाला रुक्कास्तसल वर्ण कशी मेघ श्याम रूप पीत हळदुवे अंगरात असल चंद अवंगलपुरा नेसून अति सुंदर वैजंती माला त्या वनांत मिळलेले फुल्लान भारी चंद जावन तांगेल रूप तांगेल गळेरी घालून घेतली आसता. त्या सुंदर रूप आमकां दिसता आसा की कृष्ण आनी बलरामू चमकून येता आसा. तेंचे द्वार अंतू कंसाले कितली होड द्वार अशी होड की कितली हस्ती अंतून वचत. त्या द्वारा मुखार तुलेना कृष्ण आनी बलराम चमकून येता आसा. कृष्णाले कान्नांतू कर्णिकार फूल आसा आनी अति चंद जावन आशिल्ले भांगर पुरा केल्लेलो आसा. तांगेल प्राय साधारण इकरतुकून 15 वर्सां अवस्थारांत आसा. ती नित्य यवन जावन आशिल्ली कृष्णाल रूप आमगेल मनांतू येदनाय आसका म्हणून आमी मागून घेवका. तांगेल हातांतू कुट्टाले बांदिले एक वंशी आसा आनी मस्त नमुन्याचे
फुलाच्या सन सन माल घालून घेतलं. मालती फुलं, मल्लिका फुलं, जाती फुलं, केतकी फुलं, चंपका, नागकेसरा, चल मस्त मस्त फुलाचे. आणि ತಂಗೆಲೆ ಹೃದಯಲಗಿ ಕೌಸ್ತುಭ मणी असं पळयतना इतली चंद दिसता की मत्स्यालय तसले एक कन्ना कोटी काही घालून घेतला आणि अति सुंदर तिलक धारण केला. तांगेले पायाचे घुंगरू आमकां ऐकत अस क्लिंग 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 हळूची एत्त करता असाची म्हणून तांगेले ಒಟ್ಟು असाची बलरामुई दोघे म्हशीले कसं ब्यूगल धोरण असाची हॉर्न तसल कृष्णाक आमकां पळयतना कसं दिसता असं अदरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपते अखिलम मधुरम मधुराधिपते अखिलम मधुरम. अति सुंदर त्या मधुर रूप आमगेल मन आणतो केतनाय असू देवा मागून घेतात. तसल कृष्ण त्या रूपारी बलरामानोटू सीधा द्वारा येवन टापता मल्ले युद्ध जेवच कडेन तेन्ना आमगेल खमसान एक हस्त्य पेटयलेलो आसा. ते हस्त्य वैरी एक माहोट बैसून आसा आणि ताका घेवन ते द्वारा येद्रांतूच राबला तो. ते पळयले ಕೂಡಲೇ कृष्ण दिसतात. श्रीमद भागवत म्हणतो श्रीधर स्वामी त्यांनी सांगताच की कृत शौचौ आम्ही पुरा नमुन्याचे शुद्धीकरण केलेलं असतं. आम्ही पुरा नमुन्याचे वीर कार्य केलेलं असतं. बाण बेतून गेलेलं असतं. जलेरी आमगेल आनमाक आमका स्वातंत्र्य दिवचे जाय ना म्हणून कंसू केदनाय येवनो मिगेले मामू जावनशील कंसू केदनाय येवनो आमका मारू वतास म्हणून बलरामण्णा म्हाका दिसना की असले मम्माक असुर जावनशील मम्माक जीव मरचे छूकेस. तेन्ना ते हस्त्यार बशिल्ले ते माहोतो कृष्णाक आणि बलरामाक भितर येवचे सोना कसं करता म्हळ्यार तांकां धैर्य आपयता. कृष्णा तेन्ना मना वता ओ आनी सोणाची आता आमी तयार जावया हांकां मागशी पेटोवप तशी. पण कृष्ण कसं करता तेगेले अति सुंदर जावन आशिल्ले अंगार आशिल्ले ते जॅकेट वस्त्र काणू तेगेले कुर्ता आशिल्ले पट्टो गट्टी बांदून मागशे आशिल्ले केसू गुंगूर जावन लमता आशिल्ले केसू मागशे बांदून घेता आणि म्हणतास पळय माहोता तू सायडार राब तू कष्ट दिव नाका सांगील ऐक तू आणि हस्ती तेता वच्चेची ना म्हणजे दोग्गा काही अत्त हांव यमराजाला पेटयता
म्हणटा त्या पळयला लेची ऐकला लेची हे महोताक मस्त कोप येता यो कोण अशी पुरा सांगूक म्हाका म्हूण सांगून कशें करता म्हळ्यार त्या हस्त्येक किडयता तागेले त्या अस्त्रान कान्नाक हे करून हस्ती मस्त कोप येता सुरवेरी कोपिष्ट हस्ती तो कुवलय पिडा तेन्ना कसं करता म्हळ्यार हस्ती सीधा वचून कृष्णाक आनी बलरामाक मारूक वता सर लागीं वचून सोंडिलान कृष्णाक धरू पळयता तेन्ना कृष्ण कसं करता ते सोंडिलान तूं अति सुंदर जावन बेशिले हक्कन निसोरून वचून त्या हस्त्याला दोन्ही पायया मुळांत वचून रावता एक पेटी दुसऱ्याची फुडें हस्त्याक सम्माची आणि त्या हस्त्याला कोल्या पिडाला पायया मुळा वचून हस्त्याक तेन्ना कसलेय दिसना कसं जेल्ला पा पेट्टू खेळून वतस अशी मारली की कसं म्हणताय काढली त्या वेळार आणि कृष्ण दिसना ओपैल पेट्टाक अस्ती धावन धावन पळयतस हुंगून पळयतस कृष्ण खंय चमकलो म्हूण सांगून सोंडिलान थंयंग हुंगून पळयता आणि कसं करता म्हळ्यार कृष्णाक मागशी वचून कृष्णाक धरूंक प्रयत्न करता तेन्ना कृष्ण थोडे वेळू तागेले कसं करता म्हळ्यार आमी पळोवन आसता सान आसतना माज्जर आनी विंदूर खेळतना एकाक म्हणटा माज्जर विंद्रा धरता आणि त्या विंद्राक येदे वेळ सोडता अपास धरता अपास सोडता अपास धरता माजराक वतस की त्या बिंदुराक चड दूर वचूं जायना म्हणून जाल्यार बिंदूर लेगीत कसो जाल्यार माजरान म्हाका सोडलें हांव वता म्हणून तशी कृष्ण कसं करता हस्त्यावट खेळची खातीर ताका थोडे वेळ देखता की हस्त्या मेळ्ळेलो वरी करता हस्त्या बारीक गोश्ट येता म्हाका कृष्ण मेळ्ळो म्हूण सांगून तशी करता करता असताना कृष्णान लेगता आतां हस्त्याक सम अहंकार चडलेलो आसा म्हाका धरूं येता म्हणाले सीधा वचून कोल्या पिडाले पाल दवरून तांडून व्हरता श्रीमद भागवतम सांगितलं की 25 bow lengths तशी गरुडान कशी देवडाक तांडून व्हरता तशीच येद्दू होत असते कोल्या पिडाक कृष्ण तांडून व्हरता असं तुमकां दिसू पुरो कोल्या पिडा म्हणल्यार कसो लपा अशी एकच तिनं कसं जाल्यार श्रीमद भागवतमांतू आणि महाभारतांतू अशी सांगिलास की कोल्हे पिडा म्हणल्यार हस्ती 100 जो 1000 हस्ती शक्ती आशिल्ले एकू हस्ती आशिल्लो तो आणि त्या हस्ती एक पंथा कंसाला जागेरी कंसान दिग्विजय कोर जागेरी येताना कंस कसं करता म्हळ्यार त्या हस्त्याक दोन कान उडोवन सोडता तितली होड 1000 हस्ती शक्ती आशिल्ली एक हस्त्याक कंस निष्प्रयास दवरून कान उडोवन सोडता ते सीधा जरासंधाला वचून पावता विंगडे करून अशी उल्लेख आसा की ही जरासंधाना तागेले मंत्री तांगेले की पुरो निमगोचे असके कळ्ळें म्हाका म्हगेले धुवे तांकां हस्ती आनी प्राप्तीक वारडी कोरून दिवका ताका श्रेष्ठ जावन आशिल्ले एक वर जाय तो वर आमी कंस म्हूण लेखिल्लो आसा इतली म्हणल्यार कंसा विशयी हांव अशें आयकलां की कंस एक पंथा तागेले पद्म घेवन अशी बसत आशिल्लो पद्मा फूल आनी हे कोले पिडा म्हणलेले 1000 हस्ती शक्ती आशिल्ली एक हस्त्याक
तागेल कब्जा केल्लेलो आसा म्हणाला ऐकला ताजे के व्हड मनीस म्हाका ना म्हणाला जरासंधू मना करून दिता आनी कंसाक वर्डीक तागेल दुये तांकां वर्डीक करून दिता हस्ती आनी प्राप्तीक त्या वेळार ते कोले पिडाक कंसाक धान दिता म्हणाला विवरणय आसा तेला आमकां कळून कोले पिडा म्हणाली हस्ती कितली शक्तिशाली आसा म्हणून साधारण नमुने हस्ती नाही तो अति शक्तिशाली आशिल्ली हस्ती कसले करूंक तयार आशिल्ली ते हस्ती ते हस्ती कृष्णा लेगीत युद्ध करूं येता कृष्ण तेन्ना समाची हस्तेक आनी एक पेट्टू घालता आनी धांवन वता थंय वचून तशी धांवन येयले कुडले कोले पेडे म्हाका धांवचे सुरू करता येता येता आमी चेडू खेळटाच पळय कसले आपोड करून खेळचे तरी येता येता करता आसताची तशीच हस्ती धांवता आसतना ते कोले पिडा तशीच म्हापशी येता आसता कडेरी कृष्ण कसं करता म्हळ्यार कोले पिडा दाखोवच तरी पडल वरी करता कृष्णान पडल पडून हस्ती एका कोले पिडा दिसता की आत्ताक दुर्चेची म्हणून सांगून सीधा वचून हस्ती ते पाय मडचून ताका धोड वता आणि ताजे दोन्ही दंतान ताका मांडल पळयता कृष्ण थंय तुकून धांवन वचून आनी हस्तेक ते कसलेय दिसना विष्णू मुळा आस म्हणले कोण गोईन तूं उपास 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 तागेले दंतान मारूंक पळयता कृष्ण ते अवसर पळोवन पुरो आनी कसले करूं ना म्हूण सांगून कोले पिडाक घालून मारता आनी तागे ताजे ते दांत मोड काडटा आनी त्या दांतानाची ते असुराक कोले पेड आशिल्ले त्या हस्ती असुराक मारून घालता हे श्रीमद भागवतमान तू सांगिल आसा आणि त्या दोन्ही हस्ते हस्तेल दांत एक कृष्ण दोन घेता एक बलराम दोन घेता अति सुंदर जावन त्या रूप भितेरी युद्ध मल्ल युद्ध खंय जाता असं थंय वता असाची बलदेव आनी आमगेल जनार्दन कसं घेवन तांणी मारलेले कोले पिडा म्हणलेले हे हस्तेले ऑलमोस्ट समय जाल्लेलो आसा जाल्यारी हांव बाकीचे दोन टॉपिक जाले तितले उगी काडता आसा की फुडली जन्मान तूं एक कोले पिडा कसं जावन आशिल्ला म्हणून तशीच गर्ग समेतान तू सांगिलास की श्रीनारद उवाच बलिपुत्रो महाकायो नाम्ना मंदागतिर्पली सर्वशास्त्रभृतं श्रेष्ठो लक्षनाग समोपली गर्ग समेतान तांगेल विवरण दिल्लें की श्री नारद मुनी सांगता आसा बली महाराजाक एक पूत आशिल्ली ते अति तीव्र जावन आशिल्लें व्हड 100 हस्ती शक्ती आशिल्ले एक योद्धा तागेलें नाम आशिल्लें मंदगती पूरा मल्ल युद्ध करूंक सकट तयार आशिल्लो व्यक्ती तो एक म्हणता तो रंगक्षेत्र म्हणलं जागेरी मस्त जग मुठ मेळल कडेना मस्त बघतात आणि पुरा आशिल्ले ताजे मध्येन तू कसं करतशील म्हळ्यार पुरा जाणाक त्या तागेले दोन हातांनी अशी तशी करून पुरा जाणां उपद्र दिवन कशी एक मत असती कशी उपद्र दिता तशीच तो येता हात हे करून हाताना पद्दतीन वता आशिल्लो तशें वतना वाटेरी मस्त प्राय जाल्लेले एक
मुनिवरी आशिल्ले तांगेले नांव आशिल्ले कृता मुनी तांकां असले उपद्र पळोवन सैसूचे जायनी हे आसुर भाव आशिल्ले बलील पुत्ताक मंदगतीक शाप दिता तो कृतमुनी सांगता पळय तुगेले असल बुद्धी मितीन तू हस्ती जावो कशी असत म्हळ्यार एक वनान तुला बुद्धी नसली तसल हस्ती जात तू उपद्र देत तसल ते आयकलेलेच मंदगतीक कळता हांव भारी चुकी केले हे मुनिवर्या म्हाका मस्त तो पुजल्ले मुनिवर्या कसं करचें हांव म्हाका क्षम दिवका म्हण सांगून पायी अर्पण जाताली तांगेले आनी त्या मुनिवर्याले सुतू काडताची म्हाका कशी पुणी कोण क्षम दिवका म्हण सांगून मागून मागून रोवन घेताची तेन्ना मुनिवर्य सांगता आता पळय मंदगती हांव कसो जाल्यार शाप दिवन जाल्ले म्हाका ते शाप मागशी काडूं जायना जाल्यार तुका हे शाप कशी उद्धार करता म्हणाले पळय म्हण सांगून कसं म्हणटाच म्हळ्यार साक्षात कृष्ण परमात्मा येवन तुका मथुरान तुगेले उद्धार करता म्हणाले वरय ताजोड दिता तेन्ना जे दैत्य मंदगती कसं जात म्हळ्यार विंध्या पर्वतान एक हस्ती जावन असता हे तुकून गर्ग समिता संगीलस की जरासंधान ताका दोरनूरू कंसाक वर्डिकेट दिल्लेलो आसता आनी तांकां कळटा की देहिनोस भगवद्गीता संगीले देहिनोस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्ते धीरस्तत्र न नियति आमगेले शरीर सानस्तंतुकून वृद्ध जाता तदनंतर उपास आमगेल कर्मा प्रकार पिंगड शरीर म्हणटा तशी जी फुडली जल्मान आमी लेख पोरो कोलय पिडा इतली व्हड असूर जाल्ली कशी म्हणून गर्ग समितान हाजी विवरण दिल्लेलें आसा आनी ते हस्ते मान जाताची कृष्णान मुक्ती दिलेले आसा ते असुराक आनी आमी लेख पोरोची साधारण एक हस्ती न्हय आमी बाजी फुडें गजेंद्र मोक्षाला आयकलेलो आसा ऐरावताल काणी आयकलेलो आसा जाल्यार आमी हस्ती म्हणल्यार ते असुर भाव कशी म्हणल्यार आमी मना करून घेवका आनी ह्या मद आशिल्ली हस्ती आमकां कशी आमगेले कृष्ण भावनामृतांत एक भक्ताल जिवनांत तांकां तोग्ग व्हरता म्हणल्यार आमी ऑलरेडी शिकिल्ल आसा जाल्यार एक उडगासाक अपास आमकां एक पंथा ते ज्ञान थोडे ब्रश अप करूया आमी 10 अपराधांत पद्मपुराण आशिल्ले त्या सिरीसान काडलेलो आसा सुरवेरचे अपराध आसा सतां निंदनां परम अपराधं वितानं ते यतक्यातिं यतां खातं यो सहते तु तद्विग्रहान् तंतु कसं सांगितलं म्हळ्यार to blossom the devotees who have dedicated their lives for propagating the holy name of the Lord. परम अपराध म्हणाल सांगितलं सुरवेरच्या अपराधांत आम्ही कसं शिकिल्ल्याची की ये कसल म्हणल्यार असल ऑफेन्स पिश्य हस्तील कसल या करता म्हणून हंतु आमकां दिसू पुरो साधारण
एक दिव जना जीश मारनावे एक वाघ जीश मारनावे एक सिंह जीश मारनावे तेले तानी जीश मार कितले एकले जो दोग्गात नेले एदे जना तेले रिक पिशीला गेल हस्ती नेले कोपिष्ट जशी लेक असती कसं करताची पूरा जागे वाचून पूरा उपद्र देताची एक गाव आचमकल रीते पूरा सगळं गाव लगड कडते असती त्या कसं म्हणू काम नाहीतरा दिशिले पूरा कड्यान वचन मस्तूनो कोरनो हेता हेता करता चैतन्य महाप्रभू संगील असती एक भक्त त्यांनी वैष्णव अपराधातुकुनु मस्त धूर रबुका ना मुंजलेरी तंगेले गती फक्कन तो गुजरता म्हणाले इथे म्हणलेरी आम्ही नवे नवे भक्त जाताना नांदले भक्ती मार्गा वताना आमका मस्त नमुन्याचे ईर्षा ना म्हणलेरी कोपू रिंगडालोटू कशी म्हणून कंपेर करचे असल पूर्ण आमका दिसता चलेरी ते भक्ता करताना आमका दिसतो पुरो साधारण मनुष्यावरी म्हणून चलेरी आम्ही येमना करून घेऊ का की कृष्ण परमात्मान साक्षाल चैतन्य महाप्रभून सांगिलस असल हंतकुन आम्ही धूर रबका तका मॅड एलिफंट ओपेन्स म्हणताची अंतून आम्ही शिकूक असल्या भितर व्हड पाठ अपासाम संश्लेप जावन आईची चर्चा विषय समरी जाऊन सांगू प्रयत्न करता सुरवेरी आम्ही कोल्या पिडाक मागलेला विषय श्रीमद भागवत मातून ऐकलेलंस मागिरी कसलंय कोल्या पिडाल फुडली जन्माच विषय गर्ग समेतातून ऐकलेलंस पद्मपुराणाचे सुरवेरचे अपराध आम्ही मद हस्त्याचे तुकून कंपेर केलेलं शिकिलस आणि तुकून कशी सकड आम्ही दूर रबचे आमका इतली सौभाग्य मिळल्या की आम्ही असं एक सारस्वत गौड सारस्वत ब्राह्मण कुलांतू जन्म जल्लस आमका सानस्तान जोडून आम्ही ऐकत असाची सानस्ताना सुरवेर कसं ऐकलेलं आम्हीची देवस्थान वतना हांव सानस्ताना आम्ही विठोब रुक्माई देवस्थान आसा ते कसं ऐकतात म्हणलं की नाही वतना जय जय विठ्ठला हरी विठ्ठला पांडुरंगा हरी विठ्ठला जय जय विठ्ठला हरी विठ्ठला पांडुरंगा हरी विठ्ठला आवा दक्षिण भारत साईड आतून थंय केदनाही ऐकता अशी तशीची भजन वतन विंगड कसं ऐकता कृष्णा म्हणूया कृष्णा म्हणूया कृष्णा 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 म्हणू मुक्ती पावूया देवकी नंदना हरी वासुदेव पाव भक्ती न करता तुझे सेवा त्यांना आम्ही केदना कृष्णाला नाव ऐकत असताची केरळान तुकुनु अति सुंदर जावनु आम्ही सानस्तान ऐकत असल्याची कृष्ण कृष्ण मुकुंदा जनार्दना कृष्ण गोविंद नारायण अच्युतानंद गोविंद माधव सचिदानंद नारायण हरे श्रीमान पूंदाना मातांनी बरयलेलंतू सुरवेरचे केदना म्हणचे नमक कसले ते एडवांटेज अस इतली लायक बॅकग्राऊंड तुकून आम्ही येईल अस आमक थोडे प्रयत्न केले म्हणले जाल्यार आम्ही हे अपराधा तुकून भायर येत श्रीमद भागवतमांतू संच स्कंदांतू एका अध्यायांतू पंच श्लोकांत या सांगतास की प्रायश्चित्तम अथोपार्थम मन्ये कुंजर शूचव कसं सांगतो मला रे असल नमुन्याचे प्रायश्चित्त कुंजर
शौचत मळलवर्यस हस्त्य नल्ललवर्यस कसल प्रायश्चित एक पंथ मी कृष्ण भावनामृतांत येऊनु भक्तींतु मुखार वचूच्या वचू पळोनु त्यानंतर अपास चुकी करचे गोप्तासून अपास चुकी करचे कशी असता हस्त्यन नाल्ललवरी असता म्हणत ताजे खातीर आम्ही कसं करका आम्ही केन्नाय 4 नियमाचे पालन करका तपौ शौचम दया सत्यम 4 नियमांचे तप शौचम दया सत्यम 4 पिलर्स ताका 4 नियम आसा ते 4 नियम कसले आम्ही मांसाहार करू नये परस्त स्त्री परपुरुष संग करू नये मागिरी धूमपान करू नये आणि कडेरचे द्यूत क्रीडा करू नये त्या केल्या पूर्व भावना भावना तज्जोटू केतनाय कृष्ण परमात्मा नाव काढका शिला प्रभुपाद स्वामीना सुलभ आमका कसा दिला 16 माळ जप केला पुढं कशी करका अति सुंदर जावन जलतीतली उग्गी ब्रह्म मुहूर्तांतू कृष्ण परमात्माला उडगास काणू 16 माळ आम्ही जप करका म्हणाला आमका सांगून दिलेलं असं त्याचले आम्ही सांगूक प्रयत्न करका आयचे कथा आमक विराम दिता असं पुरा भक्ता तांगेले प्रार्थना हाकून घेतलं असं कसलेही चुकी जल म्हणजे रे श्रम करका वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः चलतीतले प्रयत्न केलेलं असं श्रीमद भागवतमांतू आणि आचार्य सांगिले तशी सांगूक कसलेही नमुने री तुमका दुःख जल म्हणजे री मिगेल तप्पू ना म्हणजे री पूरा श्रेय मिगेल गुरु महाराजा का आणि पूरा वैष्णवातंका हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कोण काही कसले प्रश्न म्हणजे री सांगू प्रयत्न करता ना म्हणजे री मस्त वरिष्ठ जेवण असेल भक्ता त्यांनी असायची श्री रमण हरिदास प्रभूजी आणि मथुरा माताजी राधिकाबाई माताजी पुरा असायची सांगेल सहाय घेऊन प्रयत्न करूयात हरे कृष्ण कोणाकडे कसले प्रश्न ना म्हणजे री पुढे अनाउन्समेंट्स आशिल्ले सुरवेरी मिकेले धाकले भावाला वर्षांतिक आशिल खाली 1 वर्ष चल्ले तांगेले देहसो त्याग कोरनु तांगेल खातीर प्रार्थना करता कोरका आई मिगेले पच्चेले श्यामला पच्ची तांगेले 50th वेडिंग एनिवर्सरी तांगेल खातीर प्रार्थना करता सांगून मागून घेता असं तांगेल खातीर एक पंथ हरे कृष्ण महामंत्र म्हणया हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे अनाउन्समेंट्स की मंडे वेनसडे आणि फ्रायडे भगवद्गीता as it is त्याचे श्लोका विवरण जाता असं पुरा जणांना ते अटेंड करका म्हणून सांगून अभ्यर्थन करता असं तशी जी एकादशी नाव देऊ का म्हणून सांगून मागून घेता असं संपूर्ण भगवद्गीता पारायण का 2 तारीखे का 29 का चरडुवाला वैष्णव भजन सस्य सनसन्न चरडुवा अति सुंदर जावनो भजन करवत सची तंगेला येऊन तांके येऊन प्रोत्साह करका म्हणून मागून घेता मागिरी 31st का ग्रँड वेलकमिंग ऑफ 2023 आम्ही कीर्तन एवरनो करता सची ताची खातीर सगळ्यांनी जॉईन जावका म्हणून
मागून घेतलं असेल. हरे कृष्ण. कोणाके कसले प्रश्न ना म्हणले री नरसिंह प्रेयर सांगून आईचे सेशन आगामी विराम दिव्या. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्नमाम्यहम्. श्री नरसिंह जय नरसिंह जय जय नरसिंहदेव. प्रह्लादेश जय पद्म मुख पद्मवृंद. नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिनि हिरण्यकशिपो रक्षः शिलतन्कानकानाय इतो नरसिंहो परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंहो बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमादिं शरणं प्रपद्ये. तव करकमलवरेण कामद्भुतशृङ्गम् दलिता हिरण्यकशिपो तनुभृङ्ग केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे. जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय नर. जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह. जय प्रह्लाद महाराज जय भक्त प्रह्लाद प्रह्लाद महाराज जय भक्त प्रह्लाद. भक्त विघ्न विनाश नरसिंहदेव भगवान की जय. भक्त शिरोमणि प्रह्लाद महाराज की जय जय. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. इस डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण.